आइल बड़ा नु तो ठीक बा हम खुश भइल त हम में तू डरो नहीं चाचा कहने बड़ा हां सिलेंडर के चाक पानी कि ना रवा के देखि ले त हमरा कुछ उम्मीद बनेला बदला कैसे बहरा से बाहर वाले को पीछे से ताइल नहीं के लिए बड़ा जननी दुल्हा ना उतना उम्मीद मत बना कोई कने आ जाओ चल जा नचनिया लेडीज हमने की ऐसा परंपरा हो छठ में आंचर पर नचावल जाला चाहे लौंडा चाहे हिजड़ा का है भाई जहां ही चल जाली सब वो जे धन के बाढ़ आ जाला अच्छा जहां हिजड़ा जाके जौना घरे नाचनी है सब वंश के बाढ़ आवेला वैदिदान करी हो दुल्हा के जुटल बने और खुशी में एबार दुल्हा बनल बनी साल भर में पापा बनी पुत्र रतन के प्राप्ति होके कहीं दौड़ा रखा जाए तो तू तो इतना भरोसा से कहत रहे त तारा मौसी ले बिया होत का सही करो मौसी ये घरे गांव ना रखा लगा व्यवस्था चलता चाचा मौसी ऐसे बने ना मुर्गी से भाई अंडा नु बेच तो हम अपना ब्याह में रोमो शंकर के न्योता ना देहनी केहू ब्यास के न्योता ना देहनी पूछी का है एलो से बोला गावे के बा लमड़ आदमी के बारात कन्यादान के बाद लौटे ली तेरे को फीस कढ़े लो मालो पे ले के बाद लौट गुड़गर दुल्हा जो है उतना भीड़ ना होई लमड़ दुल्हा दूर दूर तो के ना पूरा टोपरी के बूढ़ मेहरा रो जुड़ जाए दूर बाछी के करम नहीं है लिख रहा है दुल्हा की ओर से 200 रुपया पुरस्कार बा हार्दिक शुभकामना करता है एगो कमलवास कुंवर के बोलवले रहे बूढ़ पुरानिया रही है ससुर गई रहला जननी हां जी आतना भीड़ भइल हमरा डर रहे कि हमर व्यवहार बिगड़ जाए कैसे कखिए लागल से कहती दूल्हा का दोनों बुढ़वा नहीं दोनों बुढ़वा दोनों बुढ़वा सो कोई बा ओ भाई पर इसको हमारे देखो सब वो बाकी वो सुख भाई भीड़ भई रहे चाचा कुंवर जी से कहले कि मारू में जई हन हां आरती में पैसा डलबो 200 तो तुरंत डबल क के मिली 400 500 डलबो तो 1000 मिली हम लगनी अपन इंजीनियरिंग दिमाग खटावे ये रह 5000 डाल देता नहीं 10000 दिलो तो दुगो बेस लोग के डीजल के दाम दिया जाए ओ भाई गोई नहीं मार होई लटकवल है चाली लो आवत हवे बैठे ना जीजा जी प्लीज बैठिए ना जीजा प्लीज हम मोहरे हजोरिया नोट चलत रहे 5 गो निकाल के हम डल दी ना आरती में बिग लॉस ताव देता है तले आरती शुरू कर ले ओम जय जीजा हरे मुखड़ा चांद का टुकड़ा बाकी दोनों गोरे वाले लगारे भसुरा कुआरा छुछुना खाके मारो में पेट झरे ओम जय जीजा हरे जननी हम तो 5000 डॉलर ने जननी के 10000 दी है सही भैया अढ़ाई बज गइल कोनो हितवा लौटौला हमार उम्मीद साथ छोड़े लगा अच्छा कन्यादान भइल तबले कुना कहले सब के पैसा ले ली हां सिंदूरदान भइल अच्छा कोनो ना पूछलस दुल्हन गाड़ी में बैठ गइली हमहू बैठ गइली कहले कि नहीं माई रोती है चुप करा दी दे हम गए तो कहने कि अम्मा जी चुप हो जाई रहल कि हम बेसी गजर ना करो खाए पे का आराम बा खेत बाड़ी में से हो जाला घर गाड़ी बढ़े लागो अच्छा हमार धड़कन भी तेज हो जाए तक 5000 गोई ली एगो दोसर लड़का भेटा करे ही तो है ना रे शिवा सुन वो शिव नाम जना नहीं कोनी तरह क्या आरती में पैसा लगा तो लौटाओ सना अरे का कहने पे जी तुरंत डबल क के हम बने हित 500 कमीशन ले ली मगर 4500 से मुरही दिवा तो डबल का हमरा एरिया दे दिया खोज के जल्दी जन नहीं उनको तो कितना डॉलर ना नहीं हम 5000 को तो यहनु गलती कइले बने हमने कि हर रेंज बानल बा 1000 से बेसी डालला पर हमने के ना लौटाई ले नहीं का है तो हमने के पाड़ा मुजले सो तो हमने के कहिया पाड़ा मुई तले हमार बाछी के पूंजी बुड़ेबो तो हित दियो तबो ना दी बोले सही भैया तब सब समझा दिले बारात में कि गलती में 200 से अधिक ना कोई नहीं